वोट लैने होंदे ना, लाइन लाई लाइयै सारे आंदे न। उसलै ते मैटाडोर बी पेदे होने भाई, आई जाओ। हत्थ बी जोड़दे न उसलै। 50% साढ़े म्हल्ले दी कुड़ियां होनियां जेह्ड़ी, कुड़ियां केह् मुड़े केह्, 50% होने न जेह्ड़े पढ़ाई छड्डियै घर बैठे दे कि इन्नी दूर जाने दे डरै कन्नै। इत्थै सलाई सैंटर बगैरा कुड़ियें लेई थोह्ड़ा बहुत होना चाहिदा। बस चलदी ही फिर मैटाडोर, हून ते मैटाडोरें आह्ले बी बंद करी ओड़ेआ कि असें निं जाना ऐ। जेह्ड़े ई रिक्शा थोह्ड़े बहुत आंदे न, ओह् बी पूरे लदोए दे आंदे। 3 किलोमीटर दूर को जाना पौंदा, ओह् बी असें इत्थै प्रोवाइड कीता जाना चाहिदा। मैडिकल फैसिलिटी बी थोह्ड़ी बहुत होनी चाहिदी। कमेटी हाल साढ़े कोल कोई निं ऐ, पंचायत घर साढ़े कोल निं। मतलब कि साढ़े होर ते होर साढ़े इत्थै शमशान घाट तक निं ऐ। अच्छा। इन्नी ज्यादा ग्रां साढ़ा पिछड़ी दा, शमशान घाट तक निं ऐ। नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। गल्ल कीती जा कम्म-काज दी, खासकर कुड़ियें दी, जेल्लै पढ़ाई छड्डी ओड़दियां ना, ते हर कुसै दी रोजगार चाहिदा होंदा ऐ कि कम्म-काज होए, पैसा बी अपना होए, क्योंकि खर्चना बी होंदा ऐ, और कुड़ियें दे खर्चे वैसे बी थोह्ड़े ज्यादा गै होंदे न। ते चलो, इं'दे कन्नै गल्लबात करने आं, पुच्छने आं। डोगरी न्यूज़ गुलिस्तान च तुं'दा स्वागत ऐ। केह् आखना चाहोगे, किन्नी मुश्किल होंदी ऐ जेल्लै कम्म-काज निं होंदा ते ग्रां च केह् सुविधा, केह् नांऽ तुं'दी, केह् नांऽ ग्रां दा? मेरा नांऽ पलक चिब ऐ ते में थुब्ब रैह्ने आह्ली आं। मकवाल साढ़ी पंचायत ऐ। ते साढ़े इत्थै सुविधा ते बिल्कुल निं ऐ, किसै बी चीज़ दी सुविधा निं ऐ। ते दूई चीज़ एह् ऐ कि अनएम्प्लॉयमेंट बिल्कुल बड़ी ज़्यादा होई गेदी ऐ। मैक्सिमम स्ट्रैंथ जेह्ड़ी साढ़े म्हल्ले दी ऐ, ओह् सारी ग्रेजुएटेड ऐ, बट उ'नेंगी नौकरी दा कोई ओह् निं ऐ। जेह्ड़े बच्चे ग्रेजुएशन करियै होन जां फिर जि'नें 12th करी लेदी ऐ, ओह् अग्गें पढ़ा दा निं ऐ। की निं पढ़ा दा? कि असें दूर जाना पौंदा ऐ। दूई चीज़, इत्थै सलाई सैंटर बगैरा कुड़ियें लेई थोह्ड़ा बहुत होना चाहिदा, साढ़ी माताएं लेई होना चाहिदा कि ओह् घर बैठे दे न, किश ते कम्म करन, कंप्यूटर सखान, मतलब कि साढ़े कुड़ियें दी ओह् कि ओह् किश करी रोजगार, रोजगार। रोजगार किश ना किश ते होना गै चाहिदा। इन्ना पढ़ी लिखियै हून ज़्यादा दूर ते ओह् जाई निं सकदियां हैन, ते साढ़े ग्रांऽ बिच करना चाहिदा। दूई चीज़ एह् ऐ कि साढ़ी पंचायत बड़ी दूर ऐ, उत्थुआं दी सुविधा सानूं कोई निं लब्भी पांदी ऐ। तवी दे पार जाइयै असेंगी जाना पौंदा ऐ कि कोई बी मांग रक्खनी होऐ अपनी, असें सरपंच कोल असें तवी दे पार जाना पौंदा ऐ। त्री चीज़ एह् ऐ कि मतलब कि साढ़े होर ते होर साढ़े इत्थै शमशान घाट तक निं ऐ। अच्छा। इन्नी ज़्यादा ग्रांऽ साढ़ा पिछड़ी दा, शमशान घाट तक निं ऐ। कुसै दे फूकना होऐ ते तवी पर फूकना पौंदा ऐ। ते बिल्कुल बड़ा ज़्यादा प्रॉब्लम आंदी ऐ हर इक बच्चे दी इत्थै। ते पढ़ाई किन्नी मुश्कल होंदी ऐ? ते गल्ल कीती जा जे बस्सां पैह्लें चलदियां हियां, ओह् बी बंद होई गेदियां। हून ते बिल्कुल कोई गड्डी निं, बस पैह्लें बस चलदी ही, फिर मैटाडोर, हून ते मैटाडोरें आह्ले बी बंद करी ओड़ेआ कि असें निं जाना ऐ। जेह्ड़े ई रिक्शा थोह्ड़े बहुत आंदे न, ओह् बी पूरे लदोए दे आंदे न। हून जि'यां कुड़ी ने आना कुसै ने, बिच 10-15 मुड़े बैठे दे होङन, कुड़ी ने कल्ले बैठे दे, उसी थोह्ड़ा शाई बी फील होंदा, ठीक ऐ। ते दूई चीज़, ओह् उ'नें आना बी अद्धे-अद्धे घैंटे बाद। जि'यां बच्चे ने इत्थुआं बख्शी नगर धोड़ी पढ़न जाना ऐ, उसी 6-7 घैंटे ते कम से कम आंदे जंदे गै लग्गी जान। ते ओह् फिर कि'यां करै, ओह् कि'यां पढ़ै, कि'यां कोल्लै घर आइयै पढ़ै, ओह् कोल्लै जा, कोल्लै आ। ते इन्ना उ'नें पैहा बी निं ऐ हून इन्ना, साढ़े इत्थै ग्रांऽ कोई इन्ना सौखा बी निं ऐ कि अपने घर बच्चें गी खु'ल्ला पैहा देऐ ते उत्थै कमरा लेइयै ओह् रेही लैन। ऐसा ग्रांऽ जेह्ड़ा ना, असें बी अज्ज गै दिक्खा दे आं, क्योंकि बार्डर पर आए दे आं, असें लग्गा कि ऐसा ग्रांऽ नेईं होना चाहिदा जित्थै शमशान घाट गै निं ऐ। किन्नी मुश्किल होंदी ऐ इ'नें लोकें दी। ते आखने दी गल्ल एह् ऐ कि पढ़ाई पर बी मुश्किल। अगर गल्ल कीती जा कम्म-काज दे, कोई सलाई सैंटर जां कोई ऐसे बिल्कुल कोई कुछ निं ऐ, कोई सलाई सैंटर निं ऐ, कोई कमेटी हाल निं ऐ, कोई कुछ निं ऐ साढ़े कोल इत्थै कोई। ते सरकार आखदी, "बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ", ते बेटी कि'यां बचानी ते पढ़ानी कि'यां? पढ़ानी ऐ बेटी? नेह् आह्ले जिसलै साढ़े इत्थै कोई स्कूल गै प्रोवाइड निं ऐ ते बेटी कि'यां पढ़ै? कोई मिडल स्कूल, कोई कुछ निं ऐ। पढ़न कुत्थै जंदे ओ? 3-4 किलोमीटर दूर बच्चें गी, कुड़ियें गी बी 3-4 किलोमीटर, निक्के निक्के बच्चें गी दूर पढ़न जाना पौंदा उ'नें, को जाना पौंदा। ते इत्थै मिडल स्कूल ते होना गै चाहिदा, ताकि थोह्ड़ा बहुत बच्चा जेह्ड़ा ओह् पढ़ी लै इत्थुआं। ते बार्डर बी कोल ऐ, जेल्लै गोली-गाली चलदी ऐ जां फायरिंग होंदी ऐ, ते ओल्लै जे कोई फर्स्ट ट्रीटमेंट कुसै गी थ्होना होऐ ते फर्स्ट एड बी कोई निं ऐ इत्थै। ओह् बी असें 2-3 किलोमीटर दूर को जाना पौंदा, ओह् बी असें इत्थै प्रोवाइड कीता जाना चाहिदा। मैडिकल फैसिलिटी बी थोह्ड़ी बहुत होनी चाहिदी ऐ कि क्योंकि मैडिकल स्टूडेंट्स बी इत्थै साढ़े दो तिन्न हैन म्हल्ले दे, उ'नेंगी गै थोह्ड़ी एम्प्लॉयमेंट लब्भी जाग। साढ़े इत्थै बीएड दे स्टूडेंट बी दो तिन्न हैन, उ'नेंगी टीचिंग बिच एम्प्लॉयमेंट लब्भी जाग। बट एम्प्लॉयमेंट बी होई जाग इक ते इक, दूई चीज़ एह् ऐ कि साढ़े म्हल्ले दी फैसिलिटी बी लब्भी जाग। बट इ'नें एमएलजी साह्ब दी एह्दे बारै सोचना चाहिदा साढ़े बारै। लगदा कि जेह्ड़े लोकें गी सुविधा नेईं लभदी ते केईं लोक आखदे, "नेईं यार, छड्डी ओड़ो पढ़ाई, किश होर बक्खी जाओ।" बिल्कुल, बिल्कुल। मैक्सिमम साढ़े म्हल्लै इ'यै होआ दा ऐ कि जि'यां दूर जाना पौंदा, फिर घर आह्ले सोचदे, "इन्नी दूर बच्चें गी कि'यां भेजना, इन्ना कराया देइयै कि'यां भेजना ऐ?" ते फिर ओह् आखदे कि, "नेईं, हून छड्डी ओड़ो, हून घर गै बैठो तुस।" किन्नियां कुड़ियां होनियां जेह्ड़ियां पढ़ाई छड्डियै ते इ'यां घर बैठी? 50% साढ़े म्हल्ले दी कुड़ियां होनियां जेह्ड़ी, कुड़ियां केह् मुड़े केह्, 50% होने न जेह्ड़े पढ़ाई छड्डियै घर बैठे दे कि इन्नी दूर जाने दे डरै कन्नै। पढ़ाई छड्डने दी बजह केह् ऐ भला? पढ़ाई छड्डने दी बजह एह् कि साढ़े म्हल्लै कोई ओह् निं ऐ, फैसिलिटी निं ऐ, गड्डियें दी फैसिलिटी निं ऐ, रोड दी फैसिलिटी हून बनी ऐ, हून बी तुसें आंदे होई दिक्खेआ होना किन्ना गंद ऐ रोड उप्पर। ते हून जाना बच्चें गी कि'यां, ओह्दी बड़ी प्रॉब्लम होंदी ऐ। ते केह् मैसेज देओगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै लेफ्टिनेंट गवर्नर साहब दी? चैनल दे माध्यम कन्नै इ'यै आखना कि असें बार्डर लाइन उप्पर आने आं ते साढ़े बारै बी किश सोचा जाए, इत्थै बी एम्प्लॉयमेंट थोह्ड़ी बहुती दित्ती जा, जां फिर स्कूल बगैरा प्रोवाइड कीते जान, मैडिकल फैसिलिटी प्रोवाइड कीती जा थोह्ड़ी बहुत इत्थै। इं'दे नै बी गल्लबात करने आं। केह् नांऽ तुं'दा? ते गुलिस्तान डोगरी बिच बड़ा सुआगत ऐ तुं'दा, केह् आखोगे? मेरा नांऽ रिया चिब ऐ, में थुब्ब ग्रांऽ दी रौह्ने आह्ली आं। अस मकवाल पंचायत दा हिस्से च साढ़ा ग्रांऽ ऐ। ते इस ग्रांऽ च सानूं फैसिलिटीज दी बड़ी कमी ऐ। असें बड़ी बारी आवाज़ चुक्की, बट कोई सुनदा निं ऐ। इत्थै इन्नी ज़्यादा फैसिलिटीज दी कमी ऐ। सारें कोला पैह्लें कमेटी हाल साढ़े कोल कोई निं ऐ। अच्छा। पंचायत घर साढ़े कोल निं ऐ। अच्छा, पंचायत घर बी हैनी ऐ? नेईं। इत्थै कोई फर्स्ट एड दी सुविधा निं ऐ, कोई मैडिकल स्टोर निं ऐ। अगर कोई एमरजेंसी घर बिच बड़ी बड्डी बनी जंदी ऐ, अपनी गड्डी लेइयै, इत्थै ट्रांसपोर्ट दी बी फैसिलिटी उन्नी ज़्यादा निं ऐ, अपनी गड्डी कुसै दी हैल्प लेइयै जाना पौंदा ऐ इत्थूं। होर त्री गल्ल एह् ऐ कि साढ़े कोल इन्नी ज़्यादा स्कीम्स गौरमैंट भेजदी ऐ, उन स्कीम्स दे बारे च साढ़े लोकें दी कोई जागरूकता गै निं ऐ। अगर कोई स्कीम आंदी ऐ, निक्की निक्की ट्रेनिंग, बड़ी सारी स्कीम्स गौरमैंट लांच करदी ऐ, सैंट्रल गौरमैंट जेह्ड़ी स्कीम्स लांच करदी ऐ, और उं'दे बारे बेसिक हैल्थ केयर, जि'यां बेसिक हैल्थ केयर दी इंफॉर्मेशन ऐ, इद्धर लोकें दी नेईं ऐ। स्कीम कोई आंदी ऐ, लोकें दी नेईं पता ओह्दा फायदा कि'यां लैना, कि'यां नेईं लैना। ओह्दे बाद एग्रीकल्चर बगैरा ऐ, ओह्दे बारे च नमीं नमीं टैक्नीक्स लेइयै आंदी ऐ गौरमैंट, लोकें दी निं पता कि'यां उ'नेंगी यूज़ करना, कि'यां निं करना, क्योंकि इंफॉर्मेशन दित्ती निं जंदी ऐ इद्धर लोकें दी। लोकें गी पता ही निं ऐ, कोई हाल निं ऐ, कोई सैमिनार इत्थै निं होंदा कि लोकें गी सनाया जा, "हां जी, एह् तुं'दी स्कीम आई ऐ, तुसें एह्दा एह् बैनिफिट होना ऐ ते तुसें एह् अस दिन्ने आं।" कमेटी हाल है ही निं, लोकें गी पता ही निं कि कि'यां मीटिंग करनी ऐ, कि'यां गांव चलाना ऐ। सकैंडरी स्कूल दी सुविधा निं ऐ। स्कूल ते है इक निक्का जेहा प्राइमरी स्कूल ते है, बट उत्थै बी इन्नी सुविधा निं ऐ, लोक अपने बच्चे भेजना ही निं चांह्दे, क्योंकि पढ़ांदे उत्थै है निं ऐ। बिल्कुल कोई अपग्रेडेशन जेह्ड़ी ऐ फैसिलिटीज दी, ओह् होआ दी गै निं ऐ। ते इसलेई अस एह् अवाज चुक्कना चाह्न्ने आं कि साढ़े ग्रांऽ दी तरफ थोह्ड़ा ध्यान दित्ते जाए। बार्डर दे बिल्कुल करीब ऐ, थोह्ड़ा इंप्लॉयमेंट साढ़े लोकें बास्तै ऐ, साढ़े बच्चें बास्तै, क्योंकि बच्चे हून ना मैक्सिमम लोक अपने बच्चें गी पढ़ाना चांह्दे। ओह् पराना टाइम ओवर होई गेआ, जिसलै लोक चांह्दे हे कि कुड़ियां निं पढ़न। हून सारे लोक इद्धर एह् चांह्दे ऐ कि साढ़ी कुड़ियां पढ़न, पर गौरमैंट दी थोह्ड़ा दिक्खना चाहिदा, जेह्ड़ी बेसिक फैसिलिटी देनी चाहिदी, ट्रांसपोर्ट फैसिलिटी होनी चाहिदी, ओह् है निं ऐ। फिर कुड़ियां कि'यां जाएंगियां शैह्र? रोज शैह्र जान होंदा ऐ? इत्थूं घोह् आह्ली गड्डी बी जे आना होऐ ते ओह् बी 5-6 किलोमीटर होना ऐ। हां जी, ते पैदल आना ते जां फिर कुसै गी सद्दना। हां जी। ते जिं'दा कोई है निं बेचारें दा, कोई लैने आह्ला, आने आह्ला, ते ओह् फिर ओह् छड्डनी गै पौनी। उ'नें इन्नी दूरा चलियै आना पौंदा, रोज इन्नी एक्सर्शन करन होंदी ऐ, तुस आपूं सनाओ। बड़ा मुश्किल ऐ। इक बी फैसिलिटी निं ऐ। कोई आखै कुछ ऐ, इद्धर रोड तक निं हा, बिल्कुल टुट्टे दा रोड हा। एह् बी असें अवाज चुक्की चुक्कियै ते हून बनवाया ऐ। ते हाली बी जि'यां क्लीनिंग दी फैसिलिटी ऐ, गड्डी आंदी ऐ, घोह् जेह्ड़ा एरिया उत्थै लोकें गी पता ऐ वैट वेस्ट, ड्राई वेस्ट कि'यां सैग्रीगेट करना, कि'यां करना, कि'यां नेईं करना। इद्धर ओह् ते शैह्र बिच आई गेदा, कमेटी ऐ ओह्। हां, ओह् ते म्युनिसिपैलिटी बिच आई गेदा ना, बट फिर बी इद्धरै दे लोकें गी इंफॉर्मेशन निं ऐ कि ड्राई वेस्ट दी कि'यां करना, वैट वेस्ट दी कि'यां करना, लोकें गी पता ही निं ऐ। सब इक जगह डंप करदे जंदे। जेह्ड़ी स्कीम्स ऐ, तुस इंफॉर्मेशन देगे ते लोकें गी पता चलगे, लोक अडाप्ट करगे। फिर आखदे लोकें गी पता कुछ निं ऐ। पता कि'यां चलना जिसलै धोड़ी गौरमैंट इंफॉर्मेशन निं करग, उसलै धोड़ी कि'यां पता चलना? सनाग निं ऐ, स्कीमां दस्सोग निं ते पता कि'यां चलना? हां जी, बिल्कुल। ते अफसोस होंदा ऐ। हां जी, बड़ा होंदा ऐ कि जिसलै अगर कुसै गी सनाओ उद्धर एह् फैसिलिटियां, तुस उद्धर रौह्ने होन्ने, इन्ना पिछड़े दा ग्रांऽ ऐ, उत्थै केह्, उत्थै छड़ा गंद ऐ, उत्थै एह् ऐ, वो ऐ। उ'नें एरिया दी उप्पर करना, अपग्रेड करना गौरमैंट दी जिम्मेदारी। अस बी अपना जेह्ड़ा योगदान ऐ ओह् देगे, जरूर देगे। हून बच्चे पढ़ा दे न इद्धर, बच्चें गी कुछ इंप्लॉयमेंट चाहिदी ऐ, बेसिक हैल्थ केयर ट्रेनिंग कुछ बच्चें गी देई जाई सकदी ऐ, जे उ'नें बच्चें मैडिकल बैकग्राउंड लैते दा ऐ। बेसिक टीचिंग इद्धर साढ़े बच्चे करी सकदे न। अगर इत्थै स्कूल खु'ल्ली जा, साढ़े अपने बच्चे लग्गी सकदे न। बट खु'ल्लै ते स्हेई, गौरमैंट दी जरूरी निं ऐ कि टीचर गौरमैंट दी बाह्रा आह्नने पौङन। हैल्थ केयर दी बेसिक फैसिलिटी होग, कम्युनिटी हाल साढ़े कोल होग, साढ़े कोल पंचायत घर होग, जित्थै अस बेहियै मीटिंग्स करी सकगे, अपने ग्रांऽ दे बच्चें दा भविष्य सोची सकदे। हून एह् बड्डे लोक ऐ, एह् बोलदे ऐ, कोई सुनदा है निं। हून यूथ ने गै अवाज चुक्कनी ना, अस बोला दे आं। अस हून तुं'दे चैनल दे माध्यम च चाह्न्ने आं कि गौरमैंट साढ़ी अवाज सुनै और साढ़ी कुस गल्ला उप्पर ते गौर करै कि कोई ना कोई फैसिलिटी साढ़े ग्रांऽ दी प्लीज दित्ती जा। अस तुं'दे ग्रांऽ आए, इ'यै ग्रांऽ सानूं लग्गेआ कि उत्थै है गै कक्ख निं ऐ। ते किन्नी खुशी होंदी ऐ फिर बाह्र जाइयै, जेह्ड़े फ्रैंड सर्कल ऐ, ओह् केह् आखदा ऐ? खुशी, मतलब अपना सिर झुकाई ओड़ो ख'ल्ल ते उं'दे सामनै बोलो ही निं कुछ कि साढ़े ग्रांऽ कुछ है बी ऐ। गौरमैंट इद्धर दिखदी ही निं ऐ। जेह्ड़ी मकवाल साइड, मकवाल आह्ली साइड ऐ, उद्धर हर इक फैसिलिटी ऐ। उद्धर रोड तुस जाओ, दिक्खो, ओह्दी, मतलब, ओह् जेह्ड़ी उद्धर दी सरपैंच ऐ ना, ओह् बिल्कुल उद्धर ही दिखदी ऐ, इद्धर ते कोई कम्म निं ऐ। क्योंकि उ'नेंगी पता तवी पार टप्पियै कु'न्नै जाना। वोट लैने होंदे ना, लाइन लाई लाइयै सारे आंदे न। उसलै ते मैटाडोर बी भेजदे होने, "भाई, आई जाओ।" हत्थ बी जोड़दे न उसलै। मैटाडोर बी आई जंदी ऐ कि तुस आओ, सानूं वोट देई जाओ। ते जोल्लै ते ओह्दे बाद च? बनी जंदे, ओल्लै आखदे, "जाओ, एह् डस्टबिन ऐ।" सुट्टी ओड़दे डस्टबिन आह्ले लेखा, दिक्खना ही निं ऐ इद्धर। जि'यां ढेर सुट्टदे ना गोहा आह्ला, इ'यां करी ओड़दा इ'नें सानूं। ते किन्ना अफसोस होंदा फिर? अफसोस फिर ते मन निं करदा, क्योंकि जोल्लै ओह् इद्धर आन ना, उ'नें लाने दा मन करदा फिर। इ'यै लेआ करदा ऐ कि मन फिर दोबारा वोट देने दा मन निं ऐ। अस ते आखने आं कि वोट देचै ही निं इ'नेंगी। कालेज पढ़दे ओ, कुड़ियां जेल्लै घर तुं'दे आंदियां, म्हल्ले ग्रां आंदियां ते केह् आखदे होंदे पैदल तुसेंगी? आंदियां न एह्। साढ़ी कुड़ियां पैदल आंदियां न। घोआ तो घोआ दा पैदल आंदियां न। में बड़ी कुड़ियां दिक्खनी आं, जोल्लै उ'नेंगी बस निं मिलदी जां मैटाडोर निं मिलदी, आटो निं मिलदा, पैदल आवा दियां होंदियां ते न। ओह् आंदे बाकी फिर रोह् ते चढ़दा, गर्मी बी होंदी, बरखा बी होंदी ऐ ते ठंड बी होंदी ऐ, ते आंदे बाकी कुसी गालां कड्ढदे होङन फिर ओह्? ते गौरमैंट दी गै कड्ढनियां गालां, होर कुसी कड्ढनियां असें? उ'नेंगी रोना, ओह् सानूं दिखदे निं ऐ ते केह् करिए अस? आखदे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, ते छड़ा नांऽ ही ऐ बेटी बचाओ ते बेटी पढ़ाओ। ते किन्नियां आखा दे तुं'दी घरां दी कुड़ियां किन्नियां पढ़ाई छड्डी बैठियां ताइयें? मैक्सिमम कुड़ियां जेह्ड़ियां मैक्सिमम ना पढ़दियां हां, ओह् सारियां छड्डी बैठियां। कुसै ने एडमिशन लैती ग्रेजुएशन च, उ'न्नै छड्डी ओड़ी अग्गें। इक साल गेइयां, क्योंकि तंगी होई, नेईं आई जाई सकियां, नेईं घर आह्ले सपोर्ट करी सके इन्ना, क्योंकि घर फैसिलिटी बी निं ऐ कि उ'नेंगी सिटी जान छड्डन, कि उ'नें सिटी आन। मैटाडोर होंदी ते चलो, इत्थूं दा मैटाडोर जंदी होंदी ग्रां दा, ते ओह् जाई सकदियां हां, पढ़ी सकदियां हां। हून इन्नी दूर ते रोज बंदा जाई निं सकदा पैदल, ते ना ते आई सकदा ऐ। कि साढ़े चैनल दे माध्यम कन्नै केह् आखोगे? में ते बस गौरमैंट दी इन्ना आखनी आं कि ओह् साढ़े ग्रां आन, दिक्खन कि किन्ना एह् बिछड़ी गेदा ऐ, इत्थै कुछ है ही निं ऐ। बेशक्क अस बार्डर उप्पर रौह्ने आं, इंसान ते है ना, बिल्कुल। कि फैसिलिटी ते असें बी जरूरत पौंदी ऐ ना। कि बिल्कुल अस एह् थोह्ड़ी आखने आं कि तुस सिटी आह्ले लेखा बनाओ। वोट बी पान्ने आं ते टैक्स बी दिन्ने आं अस, हर चीज दा। हर इक चीज करने आं अस इ'नें, फिर बी एह् सानूं दिखदे निं आइयै। अस ते इत्थै इंसान ही रौह्ने आं ना, कोई जानवर ते है निं ऐ जेह्ड़ा एह् दिखदे ही निं ऐ। केह् आखोगे लेफ्टिनेंट गवर्नर साहब दी अपील? इन्ना आखने आं, अपील करने आं, इद्धर आन, ओह् दिक्खन, फैसिलिटी देन। चलो, आपे नेईं आई सकदे ओह्, मतलब, अपने जेह्ड़े इंप्लॉयमेंट रक्खे दे अग्गें, उं'दे थ्रू गै सानूं फैसिलिटी दित्ती जा। गौरमैंट इन्ना ते करी गै सकदी ऐ ना। जेह्ड़ी स्कीम आंदी, ओह् सारें बास्तै आंदी, कोई इक ग्रां बास्तै निं आंदी, है ना? हर इक ग्रां च, अग्गें पिच्छें जिन्ने बी ग्रां, सारें स्कीमां दिंदे न। इद्धर जोल्लै तवी पार ऐ, ओह् साढ़ा, ओह् आंदे ही निं हैन। ओह् आखदे, "एड्डी दूर जाइयै असें केह् करना?" इं'दा जेह्ड़ी पंचैत ऐ ना, ओह् ऐ तवी दे पार। सिर्फ इक पंच ऐ जेह्ड़ा, ओह् इत्थै ऐ। ते इस ग्रां दा नांऽ ऐ थुब्ब। सुविधा दी गल्ल कीती जा, ना इत्थै अस्पताल ऐ, ना इत्थै स्कूल ऐ, ना इत्थै पंचैत घर ऐ, ते ना इत्थै कम्युनिटी हाल ऐ। ते मुश्किल इन्नी कि इत्थै बस्सां बी हैनी चलदियां, पैह्लें चलदियां हियां, हून ओह् बी निं चलदियां। ते लोक एह् आखदे कि केईं लोक पढ़ाई छड्डी चुके न, क्योंकि सुविधा निं ऐ बेचारें कोल, कुसै कोल पैसे होंदे, कुसै कोल नेईं होंदे, सारें कोल कारां निं होंदियां हैन। ते अस एह् आखना चाह्न्ने आं कि कम से कम इत्थै बी सुविधा दित्ती जा। ते सानूं देओ इजाज़त। नमस्कार।